रीमिक्स डीजे मुन्ना भीमनगर। अरे तो हमरे मना कइले पर मनबू हमरा के सुनही के बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहां जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता के रिमिया घोराए बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करतारा। अरे नहीं हो तोहर कसम। अरे सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करतारा। डीजे मुन्ना रीमिक्स डीजे मोर बड़ा भइली कमजोर। कौन बतौलस ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता नी। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला बोला बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। हां हां भी है कहबा बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। गोरी और मोटा के हमर जान लेबू। अच्छा छोड़ा कुछ ना करबा हम जाना कि तोके कुछ ना करबा। अच्छा तो के करत लेकिन एगो बात कही बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। लो खर्चा बढ़ौली तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई ह छम छमाए सही जान मार बा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ तो तू तो हमार जाने ले बुका। अच्छा तो हर हीरोनी के चाल दिया करे लावे हाल। तो हर हीरोनी के चाल दिया करे लावे हाल। पे जनियो बजा के हमर जान ले बुका। हां बुलाए नहीं इतना तेज मत भागा। अरे हम अब नहीं बाहर देख के हम का। डीजे मुन्ना रीमिक्स